जो शास्त्री नेहरू जी, हाँ। नेहरू, लाल बहादुर शास्त्री और गांधी, ये सब होइस ना, तब वही मन खड़े। आपके उमर जब अंग्रेज की हुकूमत, अंग्रेज मन के राज रहिस, तो आप कितना साल के रहे, तेला बताओ। ये अंग्रेज के राज मन ह सब बाहर बाहर में सब बाड़ा बने रहिस ना, देखे हो टीवी में? हाँ, हाँ। टीवी में देखे हो, खड़हर सब परे परे हे। हाँ। तरिया अउ घर एके जगह, बाड़ा पूरा नहीं है बने। राजा मन ह बड़े बड़े ये वाला पाए था। तो आप मन के साल के रहे हो, बतात रहे हो आप मन ह? अरे, हम 15 साल के रहे। अच्छा। कम से कम। ये बताओ कि उस समय जब अंग्रेज मन के भय रहय, तो उस समय रायपुर की स्थिति का रहिस, कुछ ध्यान हे का? रायपुर की स्थिति नानुक बस्ती सही रहिस, छोटे से गाँव। हाँ। रायपुर की स्थिति हे, बाजार हे ना, टिकरापारा में जैसे बाजार जात हन, तैसने रहिस। जब आजादी मिलिस हे, ते दिन आप ला कुछ याद हे? आप कहाँ खुशी मना रहे हो, कहाँ रहे हो? आजाद होइस ना, तब तो हमन मजबूत रहेन सर। नहीं। आजाद होइस ना, जेन का का हे, गांधी आगे, अब ये नोट नहीं चले, पैसा नहीं चले, अब नोट चलही, ऐसे कहा हे, तो कागज के पैसा कैसे करबो कहाँ? हाँ। का करबो, कागज तक पानी में जाके सड़ जाही। हाँ। अब वहाँ सामने में वहाँ घलो गांधी कहा हे। हाँ, हाँ। त आप मन ह कहाँ रहे हो गा, जब आजादी मिलिस त कहाँ रहे, तेला बताओ। देख रहे हैं। रायपुर में रहे हो? त कैसे पता चलिस? रेडियो में पता चलिस तुन का में कोई बताइस, फोन कैसे टाइप हुई होगा मैं आजादी का? बदली राज हे, अंग्रेज हे, कांग्रेस हे, सब भगिस, अंग्रेज खदेड़ खुद आके, ये मन सब मिलजुल के सब शास्त्री जी, गांधी जी, नेहरू जी, सब भग गए, तब तो भाग गए। त आप मन त्योहार असन मनाए हो आजादी के पर्व ला तो जोरदार ढंग से? आजादी नहीं मनाबे गा, सब आजाद करिस ओ टाइम में गा। हाँ, तो ओकर बाद का माहौल बदलिस रायपुर के, जब आजाद हो गे भारत देश? रायपुर तो गांव सही रहिस हे, खपरा छानी सब हो रहिस हे। त रैली वैली निकलिस त एकदम सब खुशी खुशी लो झंडा निकाल के तिरंगा लेके निकले होही, आजाद हो गए करके। हाँ, हाँ, भारत माता की जय। हाँ। उस समय भारत माता की जय, भारत। स्कूल वगैरह जावत रहे हो आप उस समय? हाँ। कौन से क्लास में रहे हो, याद हे कुछ? हाँ। का क्लास में होही गा? अरे, गांव गांव में अब बोल दी हाँ। कि आज स्वतंत्रता है, आज आजाद होने वाला है, ये होने वाला है, तब फिर सब निकली, हाथ जोड़ के झाड़ू लगा के गांधी जी सुराज करे। हाँ। आजाद करे। तो अब गांधी जी तो चल दिस, आजादी दे दिस। ओकर पूरा पूरा देखे हन हम, हाँ। काला देखे हो, बतान का? गांधी पूरा देखे हन, नेहरू जी मन ला देखे हन, नेहरू गांधी सब सामने में देखे। तो ओमन रायपुर आवे? रायपुर कहाँ करे ला आही ओमन ह? तो कैसे देखे हो गा? कैसे ओकर बारे में सुने हो मतलब? अरे टीवी में देखा है, का कहथे सिनेमा घर में, सिनेमा में जाते तिहों दिखे। अच्छा, सिनेमा में ओकर बारे में पूरा गांधी जी और नेहरू जी के बारे में। अब यही का याद लगा। तो सिनेमा और जब ये मन ह सब का करथे गा अभी? देश देश के सब आदमी मन ह फलाना जगह मर गए, यहाँ मर गए, वहाँ आ जाथे नहीं तो टीवी में। ये बताओ, आजादी ल देवा दिस, ओमन तो चल दिस, तो आज भारत ला देख के कतना खुश हो? तो आप ये मानथो कि भाई आजादी मिलिस तो बने होइस? अरे, खुशी तो होइस, तब आज तक के चलत हे गा। हाँ। कि वैसे आजाद होइस ना, तभे आज तक के चलत हे। ओकर बाद में गांधी हे ना, मालिक के मालगुजार खतम करिस। गांधी जी हे, मालिक मालगुजारी तेला खतम करिस। तो आज के जो नवा पीढ़ी बाबा, ओमन ह जानबे नहीं करे कि आजादी का हे, ओमन ल पता च नहीं का दर्द, का पीड़ा। ते मन काहे के लिए नहीं जाने अब। हाँ। हम वो समय के बाद में ना, हम वो गांधी के आखिरी समय घलो देख रहे हैं। हाँ। अउ ये डहर हे कि अभी मोदी हर आइस ना, हाँ। तब का कहथे, ये ला राम मंदिर ला तोड़ दे रहिस हे। हाँ। तो राम मंदिर बनही, बनही, बनही कहा, अरे ओला तोड़ देते, कौन बनाए सकही ऐसे जैसे। अब वो बनही कहाथे, ओकर लिए तब बने बर तैयार। अभी 3-4 साल ही में ये मोदी हे, वो ये में रहिस हे सब, वो हे, ये थोड़े का मोदी का। हाँ। ये रमन सिंह जैसे रहिस ना, हाँ। ऐसे मोदी तीन वखत ले होए। तब बाबा, ये बताओ कि आप सोचे रहो कि भाई हमर जीवन में हम राम मंदिर के भूमि पूजन ला सुनबो या बन जही, सोचे रहो का आप? हम हाँ, ये सोचत हन कि मालूम मन ह खूब करतिस, तेकर लिए हमला आनंद हे। हाँ। जतेक गांव के मालिक रहिस ना, हाँ। ते वइसने तो रहिन हे सब गा। हाँ, हाँ, हाँ। डेहरिया मन ह, बनिया, बाम्हन, बनिया, बने कपड़ा पहिर के रेंगथे, कहिथे, "अरे यार, तो कहीं बलाते, ये बइला ल पेरा दे दे," कहिथे, "धुर्रा होई तोर कपड़ा।" ये बताओ, सोन के चिरैया कहाय हमर देश ला? हैं? सोन चिरैया कहाय देश ला, भारत ला सोना के चिड़िया हे, त अभी का सोन के चिड़िया तो पहिली के बने, धान के कटोरा सोन के चिड़िया बने हे भारत। अउ आगे का लगथे आप ला कि वइसे फेर वर्चस्व ओकर बरकरार रही, आगू असन भारत देश के नाम फेर रोशन होही, जइसे विवेकानंद जाके स्पीच दे रहिस हे, विवेकानंद जो हिसाब से अपन भारत देश की तारीफ करे रहिस। काम नहीं सुनायो ज्यादा, का कहा थे। हाँ, मैं कहा तो कहा, सोन के चिड़िया रहिस भारत हा। हाँ। अउ फेर बनही नहीं, आज भी हे। आज भी सोन के चिड़िया हे। हाँ, अउ नावा जो लइका हे, ओकर मन बारे में कुछ कहा न का, ओमन आजादी के पीड़ा ल जाने नहीं। वही भारत के नाम लेके दूसर देश हे, यहाँ झपटे बर कूदे पड़थे। हाँ। सोन के चिड़िया हे कि। हाँ। धान के कटोरा हे यहाँ का। हाँ। अइसे बताए था। त आपके का नाम बाबा? मोर नाम कार्तिक। कार्तिक, पूरा बताऊंगा। कार्तिक साहू का हे? हाँ, कार्तिक। अच्छा, अच्छा। त जब आजाद होइस देश, त कहाँ रहे आप? रायपुर गांव रहिस हे? तो रायपुर गांव, यहाँ काम करे जाते हैं रायपुर। का काम करत रहे हो? सब काम करन जी, कुली काम करे, कुली के का काम हे? त जइसे आज कोरोना आए हे, कोरोना के कारण कई जगह काम वाम कोरोना आज आए हे, तइसना नहीं रहिस। नहीं रहिस। मतलब आज अब वो जमाना धरे ले ना, गांधी जमाना धरे ले, आज ले अंग्रेज के जमाना में कोरोना नहीं रहिस। आज तक ऐसी बीमारी नहीं आए। ओमा का रहिस हे, इसने आजाद हे, सब गाँव गाँव जब होए ना, त इसने माता आए, माता, माता कोई दवाई नहीं रहिस हे। अब माता टीका निकल गई सब। हाँ। एक घांव आपके उमर ला जानना चाहत रहेन का, के साल के हो आप मन? मोर उमर अब कम से कम 95, 96 हो गए ना। त सर जी, आपके जो हे, अरे, सेहत बहुत बढ़िया हे आपके, हे नहीं, तंदुरुस्ती अच्छा हे, त आप काय करथो, अपन कैसे फिटनेस के ख्याल रखथो आप मन? अभी कुछ नहीं करना भैया, अब घरे में बैठे रहता। हाँ, नहीं, अब तभो ले बढ़िया बैठे तो, तो अच्छा बात हे यार। अब नहाना खाना हे, निकल गए। तो जीवन सादा, उच्च विचार रहिस का जी? खान पान कैसे रहिस हे आपके? खान पान तो मोर जइसने चलत तइसने रहिस हे। अच्छा, मांस मटन खाथो का? नहीं। हाँ, तो शाकाहारी जिंदगी गुजारे हो पूरा? मांस मटन, दारू, मंद मऊहन नहीं जाना मैं। अच्छा, ये सब चीज के आपके कोई वास्ता से नहीं है। तो जैसे आप कुली कबाड़ी करत रहे वो जमाने में, ओकर बाद कैसे बढ़े हो आगे? जमाने में ना, वो सब खेल कसरत, लकड़ी पटा वाला आदमी हम। हाँ। हाँ, ऐसे बैठक उठक मारे के कुश्ती खेलने वाला आदमी हम। कुश्ती, यहाँ हल्दीलाल में कुश्ती खेले जान हमन। अच्छा, ता कुली कबाड़ी करत रहे, ओकर बाद का काम करे हो आगे चल के? किसानी काम, अपन किसानी हे। किसानी करे हो ना अपन? हाँ। बहुत बढ़िया। ठीक हे बाबा, बहुत बहुत धन्यवाद आपके। बहुत कम किसानी रहिस हे, अभी तो कम से कम 15, 20, 25, 30 एकड़ होए। अच्छा। अभी घलो हे। खुदे आप बढ़ाए हो कर करके अपन, खुदे जोतत रहो खेत में, खुदे जाओ। घर बढ़ाए, जगह बाढ़े हे। लेकिन आज के लइका मन काबर खेती किसानी की तरफ ध्यान ज्यादा नहीं देगा? आज के लइका मन ना दारू पियत हे, कमजोर होवत जात हे। हाँ, हाँ। दारू पियत हे, मटन खात हे। कुकरी मन ह 15 दिन में अतेक बड़ हो जाथे कहिथे। कुकरी का। हाँ। बेच बेच के बड़े जान फूलो देथे। हाँ, हाँ, हाँ। 2 किलो, 3 किलो बना दे, तब अइसने तो आएगा। चलो बाबा, बहुत बढ़िया लगिस गा, अपन से गोठ बात होइस, है नी? आदमी तब जिंदा हे आज तक। हाँ, हाँ, सही। गाय भैंस रहिस भाई अपन कर। ये दे, साल भर हो गए, भैंस छूट के पड़िया भर बाँचे, वो चार ठन लेके चोरा। चोरा के लेगे गा? बाहर में जो चलत रही, बाहर में लेगे। चल ठीक।